तब सीता मैया के कपड़ा के नहवाउन के कपड़ा तब नहवाउन होला ओकरा बाद कोनो नहीं होला कि ना जी। हां सीता जी के साड़ी धुरछक के पानी आइल बा। हां सीता मैया के नहवाना तो सखी लोग गीत गावता कैसे कि अरे माई बड़े बड़े बुंदावा पर तू है रे माई। अरे माई के कर धियावा जात है रे माई। अरे माई बड़े बड़े बुंदावा पर तू है रे माई। अरे माई जनक पापा के धियावा जात है रे माई। ना जी नहाना हो के रंग जवाना उछाई जाला के ना जी। हां जी सीता जी चलिए तब सिंहार होला तब भसुर जी आवे निगुर है। हां सभी लोग गीत गावे लगे कि गाँव के पछिना भसुर खेता बाड़ी बेच के भसुर गहना ले भसुर बरानी कम कैला हो बकरे के कमरा भसुर जी गाना चढ़ा के चल जाता नहीं बाद चारू दूल्हा आवता नहीं लोग बियाह करे के ना जी। हां जी देखी तो सीता मैया के बिना मांग ले सीता मैया खातिर कन्यादान के साड़ी आ गई। हां जी आई हमरा एक घर के मालकिनी जी के तरफ से बहुत बहुत सीता मैया के नहाने के कपड़ा। हां जी आ कन्यादान के कपड़ा के ना जी। हां बहुत ही मन सुपर हिट साड़ी बा और सारा में सबक सिंगार बा के ना जी। हां आई माता रानी से निहोरा करम की एक घर परिवार के बीच हर समय हर घड़ी मंगल ही मंगल हो। जय हो जय हो। जब चारों दूल्हा हो तनी लोग तो सखी लोग गीत गाता लोग तारू सखिया रे तारू सखिया श्री राम जी के आरती तारू सखिया। आरती उतरा के चारों दूल्हा के धोती होखे तो दूल्हा के भेजा दिया रामचंद्र जी खातिर कोनो बात नहीं के धोती पहनाओ तो लो सखी लोग दूल्हा तनी चोना कर लो ना जी। धोती ना पहने लो तो सखी लोग उनको लोग उपाय हो जाए नहीं क्या कहता जी कि पियर धोती के ललकी किनारी पियर धोती के ललकी किनारी चारों दूल्हा के धोती पहिना के चारों दुल्हन के इनका के भेज दी। कन्यादान के समय आ गए राजा जनक जी अपना जाने बैठे बने चारों अपना बेटी के सीता जी के उर्मिला जी के मांडवी के सुरती कीर्ति के चारों दूल्हा बैठन में राम लक्ष्मण